बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम जंतल पहाड़ ते ते ना दी अली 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 मुस्तल मेरी तो हर तलो मुस्तल कुशा अली नाम अली ता सुनते हैं बड़े दूर से मेरी तस्सी तो फर्द मोहम्मद सनूर से रबे सले अला मोहम्मद वाल मोहम्मद या अल्लाह जा मोहम्मद तवास्ते बानी आन दे जितनी बजुर्ग तौर दे उन्हें दे दर्जा बुलंद फरमा इन सारे मोमने का कोला या तब बुलंद फरमा बसैया दे हक थाली न बला अली और वली उला पलन वाने दी हिफाजत फरमा इमाम जमाना था हुने जरूर फरमा सदा तबेला बस अल्लाहुम्मा सले अला मोहम्मद वाल मोहम्मद दुआ दी तबुलिया तो वाते बुलंद तल सलवा ये तो ची सलवार पढ़ो तो बच्चों मेरे पास है जाकिर मौला दे काफी सारे हाजरी जरूरी है मैं सैयद की दुआएं बजते रहो जे ती तो दिल ला से जीवो बजते रहो सैयद सकीरा ये तो ची सलवार पढ़ो मैडम Time!
تو درد نہ ہوئے تو نہ ہمیں مجلس اچھے تیرے ویلے دا پاند پلے عباس دی بھینے مانے آلے ہو تو ہاں پتران دی تیاری کتے صدا دیا دے نہ مانو دی تو ہے بی بی پتران دا پاسے دے دے کھلیا دیے حالا جدہ سین دے نا کچھا نہیں بلنا آمینہ بار میں مولا پرسا تا بول فرما بی بی آدیے حالا جدہ سین دے نا کچھا نہیں بلنا جیدی چھوٹی اولاد ہے اوٹو پتا ہے لاتھ والی پلا ہزار حالات دے سیندن آلہور علی سیند پترہ دی مکان جھان انہ سیرن دے تو دعا بھی دے حالات دے سیندن تو سان نہیں بلنا تے میں تو بچڑے موں جو مواؤ جا تو آتو میاد سمیجھ دے میں مل دیا میں تو بچڑے جال لاؤ جا سرسی اللہ واتے چلا دے وائن دارتے چلا دے نمہی دامنا لیے ماشاءاللہ بڑی مردوں مقبول مدرسے لاہے زمین مردے دے پہ قابل قادر واجب الاحترام مداحے آل اطہار